हमारो किशोर महाराज रे रेती सच बोलणे हाच उपदेश, सेज बोलणो असो काही मोठो वात छेनी। सेनच बल आणू लागच, ए हिशोबेती आहे। जस जतरी वेळ मळे, ओतरी वेळेमा जस तमार सेवा घडे, अशा प्रकारे सेवा घडे प्रयत्न करूया। वा वा। ईश्वरेन प्रार्थना करा की प्रभु एक आत्मा तारकणायच और आत्मान चिरशांती लाभो। आणि जे एक कुटुंबेपर दुःख हो, वो दुःख सहन करे शक्ती द, अतराच केवा छा। आणि जसो भगवान बुद्धि दिया अशा प्रकारे तमने पटान के प्रयत्न करायचा। सेवालाल महाराज की, जेताराम महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, बोल भाई सब संतन की जय। हाय रे तारी नगरीमा नगारा वाजो, वाजो, वाजो राम। करू रे तोर नमन, सत बुद्धि देजो, देजो, देजो राम। करू रे तोर वंदन, अवगुण लेजो रे। ए, हाय रे तारी नगरीमा नगारा वाजो, वाजो, वाजो रे। करू रे तोर नमन, सत बुद्धि देजो, देजो रे। ए, करू रे तोर वंदन, अवगुण लेजो रे। ए, तारी नगरान वाजा साडे हातेरो, भोळो बालक उभो वेरो, मन छंद तारे नामेरो, वाडीन मीठी करजो रे, नगारा वाजो, वाजो रे। चाल करू रे तोर नमन, सत बुद्धि देजो, देजो रे। करू रे तोर वंदन, अवगुण लेजो रे। हाय रे तारी नगरीमा नगारा वाजो, वाजो, वाजो रे। ए भाया, ई तार नगरी छ रे, तार हम संतान छा। करण भोळो बालक उभो वेरो, मन छंद तारे नामेरो। करण वाडीन मीठी करजो। ओतराज कोनी, अतरा भला समाज छ, एके हाके बाद आवगो छ। ई आशीर्वाद तार छ रे। करण भजन क्यों बिया? अवगुण अभिमान। ए लेजो रे मारा कडेती। सुविचार सद्बुद्धि दर तारे मनेती। ईच वरदान दर। सद्बुद्धि देजो। ए करू रे तोर नमन, अवगुण लेजो। अवगुण अभिमान। वा, वा। तू 13 सत्ताडेरो नायक रस रे। हाव नी। सेरो सुख दुख जाणेवाळो र। हाव। आज हमार भाई भाई पटरो कोनी। पटरो कोनी। हमार भाई भाई जुड़रो कोनी। हा, हा। हमार सावा भेणे जुड़ो छ। हा। पण भाई भाई एक याडीती पेट जन्म लीदे, एक याडीर दूध पीदे, एक थाळीम बाटी खादे। वा, वा। वो हमार जमरो कोनी। सेवालाल महाराज कत्तर तार विचारेती दूर हा, हा। छा। हाव नी। करण भजन को, अवगुण अभिमान वा, वा। लेजो मार कडेती, सुविचार सद्बुद्धि दर तार मनेती। वा रे पटा। ईच वरदान दर। हा। अतराज कोनी। हा। तारकन दे ताकत छौ। अच्छा, अच्छा। तारे सरीको देव भाया। ए नीर भूतले पर केगो दुकोळ अमर वाणी। सेच आई अमलेमा। बोल, बोल। तालेम सुर भेळ जोरा। ए करू रे तोर वंदन। केगो जको अंमलवाणी। हा, हा। से छ ई अमलेमा। बोल, बोल। आखो सगळ जगत है, संत है जगत में। अंदाज के बाहर चला। एक ही नहीं काम के। हा, वा। से स्वार्थेर लोभी छ रे, हा। पण निस्वार्थती आज तो संत वेन चलगे समाजे माई, ये गोर समाजे माई, जेन डाग छेनी, पण आपणेन ओळख छेनी, केरी झोरिया वाटा देईरा। हा, वनी। हा, तुकडोजी महाराज को, हा। किती पंथ भिन्न झाले, येनोची राष्ट्र नाशविले। वा, वा। तुझा धर्म न्यारा आणि माझा धर्म न्यारा, करती भांडा भांडी अज्ञानी पसारा। अज्ञानी माई दन वाया जारे रे। हा, वा। तुकडोजी महाराज को, हा। सच काम किया जग में। हाँ, हरि का नाम लिया ना। हाँ, जिसके भाषण में थोड़ा झूठ, जरा भी झूठ ना हो, जिसके दिल में थोड़ी भी हरामी ना हो, वाह, वाह। उस पंडित ने ग्रंथ पढ़ाया न पढ़ा। पण वो वात करनी कोनी, मन काही वेळ ज्यादा छेनी, एक भजन बोलून बंद कराचू। हा। कारण भजन कच भिया। हा। आज चालनी तारण मारे। रे हाते आरो रे आता। आहा, चालनी तारण मारे। हा, हा, हा। वाह भाई वाह। ए भिया, चालनी तारण मारे। हा, हा। ए चालनी तारण मारे। वाह भाई वाह, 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 वाह। ओर हातेमा जगेरी सत्ता, ऊ सेम भरान उरो छे। भजन मार मनेर छेनी, येर लार पुरावा छे भिया। तुकडोजी महाराज को, ओम नमो विश्व, तुकडोजी महाराज ग्रामगीतार पहिल वही। ओम नमो विश्व चालका, जगत वंद्य ब्रह्मांड नायका। तू एकची असूनी अनेका, भाससी विश्वरूपे। आपणाची झाला धराधर, भरुनी उरलासी महावीर, करीसी व्यवहार नट नटवया। कारण मार हातेम काई छे तरी वचवच कररे छा भिया। थोडा तरी जीवन छ रे। अरे वरो कततरी एक अंश सापडे माई। मी न बोले माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची। कोईतरी बोलारो जो करतानी बोलेवाळ छा, आणि बोलेवाळ जर न रिदो, तो एक दन ये डोकरीन लेगे जो आपण ले जान फुकेवाळ छ रे भिया, फुकेवाळ छ, असे जीवनार अवस्था छ। तरी आपण मरेर छ करतानी डरेर छ, आणि मरेर वात जन कळगी, ऊ मनक्या आगाऊ करेवाळो छेनी। पण जेन मरेरच कळेनी, ऊ काई करतो हे ओर काई पर्याय, ओन काई जीवन कु जगणू ये नातो छेनी भिया। कारण भजन को, अरे चालनी तारण मारे। अरे चालनी तारण। वाह भाई वाह। ओर हातेमा जगेरो खेळ। ऊ सेम बाधान उरो छ रे। वाह भाई वाह, वाह, वाह। ओर कन नगदेवार। केनी रवाडो, केनी हासाडो रे। वाह भाई वाह, वाह। वेळ कमी छ, शॉर्टकटेम केदू छू। आसो छी तू विश्व, आसो किदो विश्वेरो मेळ, तार हातेम जगेरो खेळ। येथे नव्हे एकट्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ। या आजेर तेरी कार्यक्रम जे मेळ हो, असो कोईतरी मेळ करेवाळो एक छ, ई सृष्टी निर्माण करेवाळो एक कोईतरी छ, येन पोसेवाळो कोईतरी एक छ। कारण भजन को, आसो किदो विश्वेरो मेळ, तार हातेम जगेरो खेळ। स्पष्टीकरण केन पूर्ण वेळ छेनी। दुसरं वात को, तार मार जगणो वधार, तारो मारो जगणो वधार, ओर कन नगद व्यवहार। तोन केनी रवाडो, केनी हसाडो रे, खेळ ओर हातेरो। आखरी चरण भजन केरोच भिया। तार चक्र फर गर गर।